हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, आज हम आप लोगन के आपके पसंदीदा जोड़ी से रूबरू कराए वाला बाटी जे आवे वाला समय में जल्द ही एक उभरता हुआ सितारा बने वाला बाटे। जी हाँ दोस्तों, हम बात करत बाटी रजनी और कौशल के बारे में, जिनके आजकल सुग्गू मुग्गू के नाम से भी जानल जाला। ये दोनों जोड़ी एक दूसरे से बेहद ही ज्यादा प्यार करेले। ये लोग अपन प्यार पावे के खातिर का कुछ ना ही कैले, दुनिया के परवाह कैले बिना ये एक दूसरे के साथ जिए मरे के कसम खा लेल बाटे। इनकर उठायल गल ई कदम से दोनों जनी आज सुखी जीवन व्यतीत करत बाटे। आज ई जोड़ी जौन जीवन जी रहल बा, ई दिन पावे के खातिर इनके ना जाने कितना पापड़ बेले के पड़ल, जेमे सबसे बड़ा दुख रहल इनकर परिवार के सपोर्ट ना मिलल। अपने बुरे समय में ई दोनों जोड़ी एक दूसरे के सहारा बनकर दिन रात काटत रहल, लेकिन सिर्फ मजबूरी में। कौशल के जेब में पड़ल ऊ 600 रुपया भी जरूरत के अनुसार धीरे धीरे खत्म होत रहल। जब इनके दोस्त के ये सब बात के पता चलल, तब वो लोग भी इनकर काफी ज्यादा मदद कैले और आज ये जोड़ी अपने मेहनत और लगन के बदौलत वो मुकाम पे पहुंच गई बाटे जेकर ई लोग कल्पना भी नहीं कैले रहले। वाकई में दोस्तों, ये जोड़ी छोट उम्र में जौन परेशानी झेले बा वो खाली यह लोग अच्छे से समझ सकेले। लेकिन दोस्तों, आप लोग तो जानते हैं कि समय हमेशा एक जैसन ना ही रहेला। अगर बुरा समय चल रहा बा तो अच्छा समय भी आई, और उहे भी इनके साथ भइल। आज ये जोड़ी बिना कोनो टेंशन के अपन सुखी जीवन जियत बाटे। बात करल जा कौशल के, त ई एक ऐसा शख्स हवे जे अपने पत्नी के बेहद ही ज्यादा ख्याल और उनकर हर छोटी बड़ी जरूरत के ध्यान रखेले। इनकर बात करे के ढंग लोगन के काफी ज्यादा पसंद आवेला। वहीं रजनी भी अपने आप के एक पतिव्रता नारी के रूप में अपने पति के पूरा ध्यान रखेली। इनमें बचपना बखूबी भरल बा, लेकिन एकरे बावजूद भी ये अपने जिम्मेदारी के अच्छे से निभावेली। रजनी के डांस, मीठी आवाज और हंसले के ढंग लोगन के काफी ज्यादा पसंद आवेला। दोस्तों, हम आप सभी के बता दें कि रजनी के एक छोटा सा सपना रहा कि वो गोरखपुरिया भौजी और विष्णुराज मालती से मिले, और इनकर ये छोट से ख्वाहिश विष्णुराज और मालती से मिलकर पूरा हो गई। वो दिन ये दोनों जोड़ी के खुशी के ठिकाना नहीं रहा जब ये दोनों जनी के पता चलल कि विष्णुराज भी इनकर वीडियो के देखेल। दोस्तों, वीडियो के जरिए विष्णुराज मालती चौहान के जब ये पता चलल कि ये दोनों जोड़ी इनसे मिलल चाहत हिया, तभी अपन समय निकाल कर इनसे भेंट कैले और काफी ज्यादा हंसी मजाक भी भइल। एकरे अलावा दोस्तों, एक बात और, ये कभी भी पब्लिसिटी स्टंट खातिर अपने आप के बड़ा चढ़ा के कब्बो नहीं दिखावेले। ये दोनों जनी जोन बाटे उहे हमन पसंद के सामने प्रदर्शित करेले, जोन काबिले तारीफ बा। हम आशा करत है कि भगवान ये दोनों जोड़ी के हमेशा ऐसे ही खुश रखे और इनकर हर ख्वाहिश पूरा हो जे करी हकदार बाटे। तो दोस्तों, आप सभी के रजनी और कौशल के ई वीडियो देखकर कैसन लगल कमेंट करके जरूर बताइया। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिया। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ।